मनेंद्रगढ़ नगर पालिका अउ झगराखांड नगर पंचायत म सफाई के नाम से करोड़ों के मशीन रखे रखे हो गे कबाड़। जनता के पैसा के दुरुपयोग होए से स्थानीय लोगन मन म दिखत हे गुस्सा अउ नाराजगी। मनेंद्रगढ़ नगर पंचायत और मनेंद्रगढ़ नगर पालिका में सफाई अभियान के संचालन करे बर कुछ ऐसे भी मशीन और उपकरण के खरीदी करे गे हे, जेकर आज तक इस्तेमाल नहीं हो पाए हे। एकर नतीजा ये होइस हे कि वर्षों तक के रखे के कारण ये उपकरण अब कबाड़ में तब्दील हो गए हे। मनेंद्रगढ़ नगर पालिका या फिर नगर पंचायत झगराखांड के इलाका में कुछ ऐसे मशीन या वाहन भी खरीदे गए हे, जेला सफाई बर बहुत जरूरी बताए गए रहिस हे, लेकिन आज तक एकर इस्तेमाल एक घाव भी नहीं करे गए हे। एक तरफ जहां मनेंद्रगढ़ नगर पालिका परिषद डहार ले सफाई बर स्वीपिंग मशीन के खरीदी करे गे रहिस हे, उहें नाली सफाई और कचरा उठाए बर भी अलग-अलग मशीन के खरीदी लाखों रुपए लगा करके करे गे रहिस हे, लेकिन आज तक एक घाव भी एमन के इस्तेमाल नहीं होए से ये मशीन मन शो पीस बन के कबाड़ में तब्दील हो गए हैं। लोगन मन के कहना है कि जनता के टैक्स के पैसा के ऐसे दुरुपयोग के मामला में नगर पंचायत और नगर पालिका के जिम्मेदार अधिकारी मन के खिलाफ कठोर कानूनी कार्रवाई होना चाहिए, तभी ये मामला में लोगन मन ला सबक सिखाए जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।